दक्षवाच तुम्भि जगत करता विधाता दैव गति मुक्ति दाता मोर गुहाई शुणियो तुम्भई आदेशे मोहिरी मध्य फूल भियाई जत्ने ही यज्ञ संभारो सौरभ ब्रह्मांडे थिले जेते नंदहाई निमंत्रण आईली सर्वयज्ञवरी वरे रात्रिंको कुपाये सर्वे सन्ति सुष्ट आसिले आपण एथि होई कुपावन्तो विनति मोहर घेन हे चतुरायन अपराध थिए देवे करिब मार्जन आशिषन्ते आपणक संगे ऋषिगण भक्ति रसये पूजे सौरी चरण ज्ञानी मुनि ऋषि पति दियन्ति आहुति सर्वे तीरस देवता हुवन्ति तुपति शुण आओ कथा एमो आहे पितामह अटये चतुर्मुख ब्रह्मा विष्णु देह से अतन्ति मोर पुनि अति उपकारी सदया करन्तु आए प्रभु कृपा करी धाता चरण मोर नाही आइन मन आपणक श्रीचरणे हेरि गहिलेन चतुर्मुख ब्रह्मांगो ये ब्रह्मा परदेह मन सुखे विष्णु परि जाई बेरह शनियारे ब्रह्मा बरे सनोचन धन्य मोर पुत्र तोते सतवाय धन्य अनाकार निराकार बहु प्रशंसिले धन्य प्रजापति तुहि सृष्टि करो भले जगत बालक तुहि सजिलो धरित्री जंतुक जीवन दाता तुहि प्रजापति महिमा अशेष तोर कीर्ति अकलना सकल करता हईल हते असीना যাবইল তো বলি সে কথা প্রমাণ তথাস্তু বইলে আম্ভে কাহি হে ও আইন যেও চতুর্মুখে হে ষষ্ঠী ভিয়াইলে আজি তার ব্রহ্মা পদে অধিষ্ঠিত হেলে অগোচর রাগে মতে তো যজ্ঞ সম্ভার কাহু কাহু আসে লোক কৃতি পরকার ইতথার সর্বলোক দেব পরিয়ন্তে বনভোজি দেউ অসুরন্য মনে তোতে মনে চিন্তি কহ যজ্ঞে কেবান আসিলে সই কর প্রত্যয় দক্ষ বইলে বইথে তাত মহি লোক চতুর্দশ কীট থারু দেব যাই আসিলে বিশেষ দেব দৈত্য যক্ষ রক্ষ গন্ধর্ব কিন্নর উরগ পিশাচ সহ নর মধ্য পুর চতুর্বর্ণ সহ এই চৌর ভুবন দেহ ঘেনি রহি শান্তি দেব এতে অন আইনি মু সমস্তঙ্ক গৌরব করি ইহা মহামন্দিরে সর্ব দেলি ভোগবাধি আসিত নাহান্তি পিতা প্রভু হরি হর আজ্ঞা দিলে পথাইবি তাঙ্ক পাশে চারু ওম জয় মা মহালক্ষ্মী।